हेलो रउआ, कैसन बानू हो रउआ? तो रउआ हमार वीडियो कैसे लागत बानी देखत बाड़ू। आज साड़ी पहनत बाड़ू, हम देखी रउआ कैसे लागत बानी। रउआ एक सूट भी लाइल बा हो, पहन के बताई हम अभी। ठीक बा, अच्छा लगे तो हमारा का कमेंट में जरूर बताई। बहुत अच्छा सूट बा हो, अभी पहन के बताई हम। रउआ हमार वीडियो को शेयर करी, लाइक करी, सब्सक्राइब करी, जितना हो सकल बा हमार वीडियो को शेयर करी। अभी हम बताए अच्छा सा सूट एक लाइल बा हो मार्केट से, तो हम पहन के बताए कैसा लागत बारू। ठीक बा। अभी रउआ बताए वो सूट पहन के आई। ठीक बा, अभी पहन के आवत बानी, अभी दिखावत बानी। हेलो रउआ, देखत बाड़ी ये सूट लाइल बा हो, कैसा लागत बा। अगर अच्छा लगे तो हमरा का कमेंट में जरूर बताई। ठीक बा हो, करे जाओ। लव यू।